आज हमने के पैसे गाड़ी देख लो प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट से हमने के यहाँ झुमर नाचनी गिना के नाचनी गिना के लेके है गाड़ी गिना के आज देख लो। किंतु एक बात लगे जे जखन से हमनी आई ही सखन से गाड़ी गिना यहाँ आए हैं, माने हमनी आए थी 20 तारीख के यहाँ आली, 20 तारीख से आज 24 तारीख तक गाड़ी गिना यहाँ आए हैं। कारण माने हमनी प्रत्येकटा होटल में मिनिमम हमनी के गोटे गुवाहाटी में होटल बुक करके रखे, एकदम मजा मजा 5 star hotel type के होटल गिना बुक करके रखे और हमनी के हुआ रखे। तो वो होटल गिना से लेके आए कारण गाड़ी गिना के रास्ते एकेबार बुकिंग करा हो जाए 4 दिन तक ये सब के माने एकेबार बुकिंग करा हो जाए। प्रत्येक दिन हमने के होटल से लेके आवे ना और हमने के यहाँ हरू हो जाए स्टेडियम ने आन के रखेला और हरू हो जाए स्टेडियम पे गया है। तो ओटाई तो गाड़ी किना के इतना डबल गाड़ी देख लो गोटे ऑल आसाम के गाड़ी यहाँ है, गोटे ऑल आसाम के गाड़ी यहाँ एक जगह गुवाहाटी हरू हो जाए स्टेडियम ने जमा हुए हैं ना माने सब नाचनी किना के लेके है। तो हमने माने की होले हमने के फुर्ती और केक दे रहे तो ओटाके हमने बांस गाड़ी में राख के तो हुआ माने देले किसमान बहुत सुवाली लड़ा है तो हुआ माने थोड़ा देखे दिगदार सबका माने बेलेग बेलेग जगह में बैठोला तारा खोज के देवा बदली सांझे के बाद सबका ग्राउंड से निकल के आबे तो गाड़ी में बिता देवे बोल के सोची। तो एखन माने हानि गाड़ी में राख के आले एखन प्रोग्राम एक हो गेले पे हानि थोड़ा देरी करे होलो लाहे लाहे जाता यार दादा सीधा। तो बात तो এটা লাগে हमने आवा कारणটা এরকম হলে যে ফুর্তি আর हमने की चॉकलेट पैकेट दे रहे, चॉकलेट पैकेटটা মানে কি হলে हमने যদি फील्ड के माঝে देबे ना तो हमने के चिन्हाकी बहुत डबल रहेला। तो चिन्हाकी हमने के बास गाड़ी के जन किना सवाली है बा लड़ा है सबके देते देते बेला একটা चिन्हाकी लड़ा निकल चला सबके ना दिलो बेया होई बोल के हमने सोचा थी जे बांस गाड़ी में एकेबारे ले যাবে, बांस गाड़ी में सब कोनो रहे ना सबे कोनो पाবেন। तो ওটা কারণে हमने बांस गाड़ी में ছড়ে के आली বস্তু কিনা। तो काल तनी सबका देखबा लाइव काल माननीय प्रधानमंत्री हानि के सामने मोदी हानि सामने से देखिए काल हानि प्रोग्राम একটা ভালো है तो देखबा और कालो तनी একটা क्लिप देखाई गया है काल একটা ভাল से आजो थोड़ा ड्रेस करके आली और उतना नहीं माने काल थोड़ा ভাল से कि काल सब माननीय मंत्री है ना तो ओटा लिए और काल तनी और पता मारे आज सबे कोनो पूरा सम्पूर्ण ड्रेस में नहीं आहेन हलो माने सब सेकेंड हैंड বস্তু কিনে কিছুমান আধা পিন के आहेन। तो काल सम्पूर्ण ड्रेस में रही सबे कोनो একটা बात हां बुझला हां बोल। यहाँ जितना भी छोकरा आले है छोकरी आले है जितना भी माने बुआरी মানুহ आले है কেউ কাকুকে মানে কোনো ফিট বা ফুটানি বা উস্তাদি কিছু নাই দেখা है, माने जाके যেরকম কথা পাতি एकदम आराम से কথা পাতে दीदी कहाँ के लगे अमुक जगह के लगे की नाम ची नाम माने चिनाकी होते एकदम आराम से और कोनो झेंग सेंग नहीं के एकदम बिंदास चलते आहे। এটাই বলে বিন্দাস মানে সবাই আর মিলাপিটিয়ে হয় লাগে সব মিলাপিটিয়ে সব নিজের রকমে আহি আর তো আরো একটা বাত हमनी के নিজের হলো মানে কিছুমান দেখা में देखबा तहनी हमनी को जितना आदिवासी किना যদি একটা जगह में गुट खाएन जेको हमनी के वहाँ हमनी के गांव के बात बोल देते बा हमनी के बिहू मेला हो गए तो उगना जगह में कखनो बहुत काजा हाई प्रेशर होला तो वहाँ के परिस्थिति बा वहाँ के परिवेश बहुत बेलेग माने कारण वहाँ मद पानी निशा बहुत चलेला न। तो यहाँ माने एक सांस्कृतिक विभाग के लगे नाच गान होते तो ओटा कारण यहाँ ওরকম হাই কাজিয়া নহয় তো মনটা यहाँ বহুত ভাল লাগে কেউ কারোর সঙ্গে টাচ টচ নাই হাই কাজিয়া নাই হাই হুলস্থুল নাই তো ওটার কারণে ভাল লাগে সব মজা মানে তো সবাই কোনো যাকে মজা से राव देवे वो मजा से मार देते माने बहुत परिवेशটা यहाँ बहुत ভাল হসাকে অলপ পিছে দেখাই দিম কি করে রাগ করে ছকরি এরকম পরিবেশটা মানে হসাকে পাই গেলে हमनी के ভাগ্য লাগি কারণ গোটে অল আসাম के ল'ৰা ছোৱালী আহি यहाँ একত্ৰিত হৈ के যদি হাই কাজিয়া নাই সঁচাকে বহুত ভাল পৰিৱেশ তুমি আৰু দেখাই দিবলৈ চেষ্টা কৰিম বাৰু। তো हमनी के एंट्री गेटটা এদিকে से হয় यहाँ সমষ্টি বা না সমষ্টি নাই মানে না यहाँ মানে কি হলে হেৰিটা লাগা আকৌ জনটা हमनी के এই জনটা চেকিং হইলা বস্তু যায় যে কিবা কেউ কোনো লেগে আহে নেকি বলকে হেৰি হলে না এক মিটার সিস্টেম লাগাই যেটা লাগাই আর হানি के মানে ফজরে गाड़ी से नामे खने बहुत भीड़ होला ना तो हानि के একটা लाइन में जाए लगला जे जी को माने सबका एके बार झूमे के गेले ना है लाइन पात के जाए लगला और लाइनটা কারণে মানে এক একটা লাইন ভাগ করে মানে কোন লাইন से যাবে বল के মানে ওটা দিয়ে দিলে है ওটা কারণে দিলে মানে আর দিও হ্যাঁ মানে কে ঝুমঝুম গেলে কে কোন দিয়ে লাইনটা में बिछड़ जाला बिछड़ गेल ना सब একটা लाइने जाइला आराम से हुआ काउंटर है वहाँ अच्छी भात खाई लगा भात मतलब ब्रेकफास्ट करीला ब्रेकफास्ट करके स्टेडियम में ढुकिला पाँच निकले 12 बजे भात खाई लगला। एक लाइन में মানুষ গুলা गुट खाइला मजा से। और यहाँ के सिस्टम किना हंसाय ভাল। डिसिप्लिन। यहाँ সঁচাকৈ বহুত ডিচিপ্লিন में, কাৰণ हमनी কি যে অतना ল'ৰা ছোৱালী लेके আহি যে তো প্রত্যেকটা মানে প্রত্যেকটা हमनी লাইন লাইন करके जाइला। तो लाइन के राखे একটা हमनी के ছোৱালী কিনা के संगे मैम একটা रहेला, पुलिस मैम रहेला। তাৰপিছত একেবাৰে बैक में नोडल ऑफिसर কিনা रहे না, মানে আগু में একজন, পেছু में একজন, কাৰণ কেউ এদিকে ওদিকে হৈ নাই হৈ বলকে সব হাতে ধৰা ধৰি करके पूरा लाइन पाइट होके जाइला। এদিকে স্টেডিয়াম হয় গাড়ি দেখলে তো এহেদিকে যায় না, সব হাতে ধৰা ধৰি होके যায় না। আৰু যখন সে একটা ল'ৰা বা একটা ছোৱালী কম ৰহি সকন সে মানে हमनी बास में ना उठिले বা ঘৰ নাই জেলা। প্ৰত্যেকটা ল'ৰা ছোৱালীকে এক সামনে গোটাই के हमनी মানে যায় লাগে। तो हमनी के स्टेज के लिए गाइस, तो आज के लिए इतना ही। तो निकाल बाकी वीडियो के ना देखाने की चेष्टा करूँगा।